कहाँ गे रहे कल? कइसे नइ आए? राखी ले गे रहें, आज तोला राखी बांधा भैया। आय, तरिया में बूड़ के मर जाहूँ, आज कहता है मोला भैया के बेटा। आज के बाद मोला भैया मत बोलबे जकाड़ो। ए हाथ में अगर राखी बांधा ते तरिया में बूड़ के मर जाबे। तरिया में बूड़ के मर जाहूँ, अगर ते मोर भैया के बेटा। हेलो, कालिया, पहचाने मोला? मैं तोर बेटी के बॉयफ्रेंड बोलत हँव, सोनू निगम। तैं अपन बेटी से राखी बंधवा के मोला भाई बनाना चाहत हस? तोर बेटी मोर सेटिंग हे अउ सेटिंग रही। का? मैं तोर बेटी ला भगा के ले आए हँव मोर साथ। अब तैं वो राखी ला अपन सेटिंग करा बंधवा लेबे। का बकवास करत हस तैं? हेलो। तोर बॉयफ्रेंड सोनू निगम ला फोन दे। वो तो घर में नहीं है। अगर तोर बॉयफ्रेंड आही त तैं ओला राखी बांध देबे, अउ तैं मोर गर्लफ्रेंड बन जाबे। समझ रहे हो? मत फंसबे तैं हा टूरी। नहीं त तैं सोनू निगम के गर्लफ्रेंड हस, ए बात ला जाके तोर ददा ल बता दे। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। हेलो, हेलो, सुन तो, तैं कोन हस? खत्म। बाय बाय, टाटा। राखी के तिहार।